हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। सुंदर, एकर शादी होही त कोनो राजकुमार सन नी होय, त काकर? शिकारी के लइका। रावण कथे, "अरे, एक झन मोर बेटी, अउ कोनो शूद्र वर्ण म दे दूं, ना रहे बांस न बजे बांसुरी, वो लइका मन ल मरवा दूं, कहां के शादी होही?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल्लाद मन ला आर्डर दे लग रे जल्लादो। कथे, "काय महाराज?" "जतका बनवासी हे तिकर मन के बालक ल काट दो, मार दो, अउ जो आड़े आय त ओकर महतारी मन ल घलोक मार दो।" ये रावण बाल हत्या शुरू करवा दिस। कई ठन गांव ल उजाड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही गांव पहुंचिस गा, भादो के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रज रज पानी बरसत हे। शंकर जी जनम धरे तिहां लइका ल धर के, हाँ, माता आराम करत रहय, सिकन्नी माता। सर गरजत हे, कतको गांव ल उजार दिन, मारे लग गे गा, हाँ, काटे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल्लाद मन के मार काट ल देखिन तब माँ मन रोए लग गई, अपन अपन लइका ल बचाव बहिनी, ये रावण के दुष्ट जल्लाद मन पहुंचे हे। ये बात ल सिकन्नी माता सुन डारिस, टाप ले लइका ल धरिस, जउहां सु दौड़त रहय गा। एला जल्लाद मन देखिन, कथे, "अरे, काट दो, मार दो।" हाँ, एक बालक लेके जात हे, दौड़े लग गे। सिकन्नी लइका ल धर के दौड़त हे त पति के याद करे लग गे, "प्रभु, आते रहते मालिक, ते मोर बेटा के प्राण बचाते मालिक, मैं का करों जोड़ी।" पति के याद करके रोत हे। सिकन्नी जात रहय त नदिया आ रहय पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा आगे उही कर पहुंचिस तब कहे लगे, "हे भगवान, अगर नदी में कूदत हंव ते प्राण निकल जाही, कइसे करां?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल्लाद मन कथे, "काट दो, मार दो, खोजो, वो बालक लेके आय।" जल्लाद मन के आवाज सुनिस तब तो महतारी कथे, "अई, मोर लइका के प्राण ह चल दिही, कइसे करांव?" त गंगा ल आराधना करे लगे, "माँ, तोला जगत तारनी कथे, कृपा करते लइका के प्राण ल बचा देते," कहिके उही गंगा म ढील दिस गा लइका ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भरे पूरा हे जी, सन के लइका झउहा सुद्धा बोहा गे। महतारी भरे पूरा म लइका ल छोड़त बरसात में, वो महतारी बने रही गा, गिर गे उही कर बेहोश हो। जल्लाद मन देखिन हंसे लग गे, "अरे, ये भरे बरसात अउ भरे पूरा में लइका ल ढीलही त बांचही, ये लइका पानी पूरा म मर जाही, अउ ये ह लइका के वियोग में मर जाही, अउ तलवार चलाय से का मतलब हे?" चलो, हंसत ले जल्लाद मन वापस आय लग गे। लइका गंगा म बोहात रहय, गंगा बहाते चले जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहात चले जात रहय गंगा। हाँ, त लइका सुते हे ते साधारण लइका थोरे हे, अरे उही तो शंकर जी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "ए गंगा।" कथे, "काय महाराज?" "हमर दई तोर कर ढील दे हे त कइसे बोज देबे का वो?" किहिस। गंगा प्रकट होके, "कइसे गोठियाथस प्रभु? तोर जटा में त मैं बोजाय हंव, अउ तोला मैं कइसे बोजे सकहूं? त कइसे अइसे लहरा मारत हस? अरे त बाल रूप धरे हे त चरण ल धोन दे गा। ततका दिन ले चरण ल नी धोय हस, मोर जटा में हे त कहां धोबे? वो तो टुल्लू पंप सही धुरिया म फेंकत हे," किहिस। शंकर जी के जटा से निकलत नहीं गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शिव जी जउहां ले चरण ल निकाले हे अउ गंगा चरण पखारे लग गे। जय बोल दुर्गा मैया की जय। चरण पखारिस तब गंगा शांत हो गे। गंगा निवेदन करे लगे, "प्रभु, त तोला नंदिया नंदिया घुमाते रहूं गा, अब कहां जाबे तेला बता।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने किहिस तब कहे लग गे, "मोला गोगापुर रेंग दे, नरेंद्र देव राजा घर।" नरेंद्र देव के राजा के पत्नी बीत गे हे, अब वंश में दिया बरइया नहीं हे, हे नी? गंगा कथे, "हव महाराज।" रोज आथे स्नान करे ल गंगा में, अउ याचना करथे कि एक पुत्र मोला प्रदान हो जातिस। अइसे कहे, देखव, कभी भी गंगा में नहात हो त प्रणाम करके स्नान करव। जगत तारनी गंगा, कइसे? पांव परो स्नान कर, अउ बिना पांव परे जझरंग ले कूदथे, ओला जोंक धरथे। ये ददा कहत रम, हे नी? भगवान के कृपा हे, वो गंगा ल हमन ला दे दे, देवलोक के गंगा। प्रणाम करके स्नान करव। प्रेम से बोल गंगा मैया की जय। राजा नहात रहय उही करा, वो शिव बालक बोहात जात हे, तेला ढकेल दिस गा। लइका ल देखिस कथे, "माँ, कृपा हे तोर ते लइका मोला प्राप्त होय।" भरे पूरा में धरिस ओ लइका ला, अउ लइका लेग के चले लग गे पंडित देवता मन ला। जोन समय प्राप्त होही, ती समय विचार करे लग गे। ए कन्या लइका के नाव का नाव रही महाराज? दिन तिथि में प्राप्त होही, उही समय विचार करिन ओ लइका के नाव भीमदेव होही। हाँ। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। चित्रसेन घितलहरे पत्रकार के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। धनिषा कर्षक 20 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। लकेश्वर देवांगन गुंजारी लाल देवांगन खराउद से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। लोकेश बंजारे सरसीवा 50 रुपया, टीकाराम साहू 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। कोम पलाई भटगांव से भगवान के चरण कमल में 210 रुपये द्रव्य दान। भरतरी भास्कर बलौदी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, सोनू यादव 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भागवत देवांगन के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर पार्वती मैया लंकापुरी में निवास करे हे। हाँ, ओकर नाम का रख दिस? हाँ, का नाम होइस हे? तारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भीमदेव राजा गोगापुर में जनम ली, ओकर नाम होगे भीमदेव। एकरे सेती 12 ज्योतिर्लिंग में एक ठन ज्योतिर्लिंग के नाम भीमा शंकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नाम कैसे परिस हे? कुंभकर्ण के बेटा के नाम रहिस भीम। अउ हाँ, देवता मन के दुश्मन बन के मोर पिताजी ल मरवाइन ये देवता मन कहे, है नी? तो राजा जो पूजा करत रहा, उही राजा ल वो त्रस्त कर दिस अउ जेल खाना में डार दिस। त राजा शिव भगत रहिस जी, शिव भगत रहिस ते ऊंचे पार्थिव शिवलिंग बना जेल में पूजा करिस नी, त मंत्री मन कथे, "महाराज, तोर मारे बर ये वहाँ शिवलिंग बना हे, पूजा करत हे।" पूजा करे ही का कोनो ल मारे बर करही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीम रहा ना, घटोत्कच, कुंभकर्ण के बेटा, ते पहुंच गया रे। हाँ, मोर मारे बर ते वहाँ शिवलिंग बना हस रे। ऐसे कहिके अपमान करे लग गे, उही कर प्रकट होगे शंकर जी। अउ उही करा कुंभकर्ण के बेटा ल जेल खाना मारे हे, ओकरे सेती ओकर नाम भीमा शंकर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 ज्योतिर्लिंग में एक ज्योतिर्लिंग के नाम भीमा शंकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोगापुर में जनम ले हे शंकर जी, ओकर नाम भीमदेव होइस, अउ रावण घर में जनम ले हे पार्वती मैया, ओकरे नाम तारा सुंदरी होइस। ये तीसरा जनम पार्वती मैया के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, काबर ठंडा अब्बड़ बढ़ गे हे, ठंडा के सेती ये सब गड़बड़ होत हे, है नी? तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन। अउ देवांगन परिवार से निवेदन हे, आरती बना लो थोड़ा से, आरती करहू तब जहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।